जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। न्यूज़ 36 के देखइया जम्मो संगवारी मन ला जय जोहार। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री, अउ स्वागत हे आप मन के राज्य स्थापना दिवस के अवसर म हमर खास कार्यक्रम 21 बछर के हमर छत्तीसगढ़ म। छत्तीसगढ़ राज्य बने के बाद अउ प्रदेश म कांग्रेस के सरकार बने के बाद जनता ला कोन प्रकार से समस्या हे अउ किसान मन ला का नइ मिल पात हे, ये जानकारी बर देखव हमर डिजिटल रिपोर्टर मुंगेली के पथरिया ले ब्रजेश शर्मा के रिपोर्ट। मैं न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ से ब्रजेश शर्मा। मैं गांव के चौपाल म मौजूद हूँ। मोर सो गांव के प्रमुख जन मन, ये मनीष साहू जी बैठे, पंकज वर्मा जी, अउ हमर बुजुर्ग हे, ये भी हमर बुजुर्ग हे। तो आज छत्तीसगढ़ के स्थापना दिवस हे, एकर मैं आप सब ला, पूरा दर्शक मन ला छत्तीसगढ़ के स्थापना दिवस के बधाई देवत हूँ। आज छत्तीसगढ़ ला 21 साल हो गए, त यही बारे में चर्चा करत हन कि 21 साल हो गए, त छत्तीसगढ़ ला कहाँ तक पहुँचना रहिस हे, कौन ऊंचाई तक के, अउ कौन मेर आके अरझ गए, अउ अभी का स्थिति हे, एकर बारे में जानथन। तो बताहा आप छत्तीसगढ़ के बारे में। छत्तीसगढ़ स्थापना दिवस के समस्त छत्तीसगढ़ वासी मन ला बहुत बहुत बधाई। अउ बढ़िया एक नया इतिहास बनना रहिथे, लेकिन आज बहुत ही दुर्भाग्य हे। 21 साल हो गए, स्थापना दिवस मनात हन, 21वां साल। आज भूपेश बघेल जी के जो कार्य हे, वो बहुत ही गलत। विदेशी मन ला ला के यहाँ छत्तीसगढ़ में स्थापना दिवस मनात हे कि छत्तीसगढ़िया के ढोंग रचथे। छत्तीसगढ़ के किसान मन के बोनस, 2 साल के बकाया बोनस ल नइ दिए, अउ किसान मन के जोन धान बेचे हे 2500 भाव म, ओकर 1800 रुपये बस दे हे, अभी ओकर पूरा चार किस्त बाँचे हे। इतना ठग जग के ला सरकार हे, जेन एकर बहुत ही दुर्भाग्य हे। 5 किलो हर व्यक्ति म मोदी जी चावल दिस हे, वहू ल कटौती करत हे। इतना ये कहा जाए, आदमी मन जन आक्रोश हे छत्तीसगढ़ की जनता म। हिसाब उत्तर प्रदेश म मुआवजा बांटे जा, छत्तीसगढ़ के किसान मरत हे, ओला कुछ नहीं, ओकर सुध नहीं लाए। उत्तर प्रदेश पैसा बांटे जाथे 50 लाख एक व्यक्ति ला। अइसना ढकोसलाबाज सरकार, बिल्कुल अइसना सरकार। त कुल मिला के भी जनता मन छत्तीसगढ़ के सरकार से वो परेशान हे। अउ जानबो कि छत्तीसगढ़ के तरक्की में अभी कहाँ तक पहुँचे, अउ आपके का विचार हे छत्तीसगढ़ के? स्थापना दिवस के, 21वां स्थापना दिवस के सब ला गाड़ा गाड़ा बधाई, सब ला बहुत बहुत शुभकामना देवत हूँ। अभी सरकार ह चेंज हो हे, झूठ लबारी बोल के, अउ सब्बो बैंक के पूरा कर्जा ला माफ करिहा कहे रिहिसे, तेनो ल माफ नहीं करे हे। किसान मन ला धान खरीदी म बोरा नहीं दे हे। पिछले साल के बोरा के पैसा कोनो, हमर नरेंद्र मोदी सरकार ह 5 किलो चावल भेजत हे, तेनो ला एह चावल ला नहीं बांटत हे ढंग से, अउ पूरा विकास ह पूरा बाधित कर दे हे, विकास ह पूरा रुक गए हे। जगह जगह रोड बने हे, रमन सिंह के सरकार म रोड ला रिपेयरिंग तक के नहीं करवा सकत हे, अउ एकर बर मैं बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। जय हो, जय हो छत्तीसगढ़।